आरती नङ्गे स्वामी च पर ब्रह्मयोगियाची सा मूर्तिदिगम्बर थोर सगुण देहि निर्विकार हनुमन्ता पारवर दिवे दृष्टिप्रकाशाी पर ब्रह्मयोगयाची आरती नङ्गे स्वामी ब्रह्मा विष्णुशिवभोळा आत्मरूपि तु सवळा प्रकाश ज्योतिचा वेगला पिंड ब्रह्मांडी धननीया दाविली मायाविश्वाची परब्रह्मयोगियाची आरती नंगे स्वामी ची परब्रह्मयोगियाची विश्वामदेव दत्त दत्तनामि प्रकटला दहे गावक्षेत्राला काठे पूर्णस्नाना वाहिनी उत्तरदिशे च परब्रह्मयोगिया योगियाची आरती नंगे स्वामीची पर योगियाची पञ्चप्राणा च तटहती लवनि कापुराच ज्योति सद्भाव्यो वायु आरती प्रेमे लोचन चनपा पाहुनी पहुनी नाथाची पर ब्रह्मयोगियाची आरती नङ्गे स्वामीची पर ब्रह्मयोगियाची सगुण निर्गुण निराकार मूळमाया हि ओंकार निवारी अनिवारिकटे अनिवार आसविश्वनाथ सेवेची, पर योगियाची आरती नंगे स्वामीची पर योगियाची तर मित्रांनो ही होती नाथनंगे महाराजांची आरती जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक कॉमेंट आणि सबस्क्राईब करा